यूं करता करता कांई हुओ? वणी कियो रे के बापजी थे के अतरो पाड़ा कूटो करो। एक गाय स लावो ना की। हाँ, सारो मूं आप ही नाखूं। सारो के आपणे आ जमीन पड़ी है, गोसरी जको वींगो भरी दबाओ भी। दबाओ भी। अब महाराज ने तो कोई के कोनी। हाँ, जोर सी है दाबड़ी बात। अब वणी यूं कह दो के वाड़ आड़ करे, कोटा ओटा करवा बीजा साफ करे। वींगो भरी जमीन। दाबी। मैं कोई बाजरी बीजी भाई। अरे सारे। अब माळा तो बापड़ा पेला तो माळा फेरवता के। हाँ। माळा तो सूकी। सूकी। हमें बा गाय री सेवा करे न पोळा नोखे न यूं करे। हाँ, छोड़े ही जोर सी बात है। यूं करता करता थोड़ा दिन हुआ। अरे। महाराज री लंगोटी थी जको उदरे परी फाड़ी। फाड़ी। पसे कांई हुओ के सेलो आयो रे, सेला ने कियो रे के मारे आ लंगोटी भी फाड़ी उंदरे। उंदरे। जको एक काम करके हिवाड़े थे। लावो। वणी कियो बापजी उंदरा घणा तो एक काम करां मीनकी भी लावां। हाँ, जको उंदरा का मारी। उंदरो ना पे। मारी। हमें काकू मीनकी लाई तो मीनकी री तो दूध पीवान सोई जाए के। सोई जाए। मीनकी लाई उंदरो तो एको को, एको को। कम कीधा वे तो। साफ कीधा बा। अरे सा। हमें वा मीनकी जको दूध रेवा दिए कोनी महाराज रे। हाँ, वही तो पिए। महाराज तो परेशान हुआ रे के माळा दिए सूखा। हाँ। थोड़ा दिन हुआ न साल भरियो हुआ न पटवारी आयो। आयो। के भाई साहब, विंगोटी कटे? हाँ, विंगोटी ढाबी तो है। वणी कियो रे, कई री विंगोटी? हाँ। जी के महाराज के आगे विंगो भी विंगो जमीन रोके न बटाओ। बटाओ। हाँ? तो अन्नी विंगोटी तो भरनी। पड़ी हो, पड़ी। महाराज कियो रे के विंगोटी आई कटा थी? कटा थी आई यार? आ विंगोटी तो आई लंगोटी फूटे। फूटे। कन्ने फूटे? लंगोटी फूटे। वणी उतारी लंगोटी के ले ले लंगोटी ने भर दे मेरी। विंगोटी। आ लंगोटी ने राखणी अबे तो दिगंबर बूढ़ा फरे ही हो। अरे यार। हमको लंगोटी राखणी है कोई विंगोटी। बंडी हो, बंडी। जर कियो, माया तू घणी मोहनी। और मोया पीर फकीर। फकीरो। सिद्ध साधक वलिया फसे वे बांध सलिया जंजीर। जंजीरो, जंजीर। क्योंकि माया रा टक्कर में तो कई बड़ा बड़ा संत और कई फकीर भी। या बा है। अरे बाप से तो जोर जी अपनी कतरी वार है। हाँ।